रात रहुए देसी मुर्गा के चिकन पार्टी तो हम बुलेट भाई निकल गई जा हई मांगल गाड़ी से बिशुनपुरा बाजार देवरिया राजू भैया के दुकान पर बड़ा बेसब्री से इंतजार करत रहूं। पहुँचते भवे नमस्ते प्रणाम बुझाते रहे कोई साल बाद मिलल बने के हमनी के आवे में हो गए देर चिकन चावल रखा गए बने के राजू भैया कहता चिकन चावल बनता तले चलो घुमा लिया बाजारी में से तो हम कहाँ पीछे हटे वाला रहूं ले जाके बैठा देवन एगो होटल पर जौन बचल खुचल रहुए पनीर पकौड़ा उहे दिवा देव खाए खातिर तो एक दूध को लेके खा ले जा हम कहे बड़ा गरम बा तो कहत ना चलत तक कुछ ठंडा खिया दी फिर एक ले ले के चोको बार आइसक्रीम तो ले फोन आवता चिकन चावल बन के रेडी हो गई। जैसे ये बात सुनी में ढर ढिमलात पहुंच गए खाए खातिर सबके मिले रहुए पत्तल हमके मिल गए रहुए थरिया चावल इतना मजेदार बना रहुए बिना चिकने का खाए लगवन चावल बुलेट भाई देसी मुर्गा का चिकन बड़ा मजेदार लागत रहुए हई जौन ब्रॉयलर मुर्गा 30 दिन में तैयार होता इकुल भूजते में छितरा जलसन हमारा बुलेट भाई के मन भवे बिरयानी खाए के तो सलिया में जौन रसवा बचर वही में चावल डाल के मेरा ले हुए और चाप के खा ले हुए हम तो इतना खा ले रहे कि उठल ना जाते रहुए।